बनके ज्योति बिंदु आत्मा, परमात्मा को याद कर लो। देता वो हमें निमंत्रण, शक्तियों से झोली भर लो। वो बस इतना हमसे कहता, बच्चे मुझको याद कर लो, बच्चे मुझको याद कर लो। खाट में के लिया। या चीज मैंने देखी है, या बिल्कुल एक दिखण की चीज है। शुरू में जब हम ज्ञान सुनाण खातर किते भी जाओ, तो एक थोड़ी सी जगह होगी ना, छोटा सा कमरा, उसमें 25-30 आदमी भी बैठ जावें। क्योंकि माता हैं, भाई हैं, वे बेरा क्यूकर बैठेंगे न्यू, क्योंकि उन्हें सारी जिंदगी में बुचे बुचे रहने की आदत पड़ रही है। जिसने आप न्यू कहो ना, रॉयल भाषा में अगर कहवां तो एडजस्ट करने की आदत पड़ रही। बच्चे थे तो घर क्यां गैल एडजस्ट करा, बड़े होए, शादी होई, पत्नी गैल एडजस्ट करा, बाकी किसी ए आ जाओ, उसके गैल निभाणी तो पड़ेगी। न्यू ए लड़की का है, पति किसा ए हो, एडजस्ट तो करना पड़े। फिर पूरे माहौल में कदे पड़ोसी, कदे रिश्तेदार, कदे कुणबा, कदे घर के, इन सब के साथ एडजस्ट करके चलना पड़े। और इस एडजस्टमेंट में है ना, हम किते अपना आपा ही खो द्यां हां। मैं रियल में के हूँ, वा चीज भूल जा है आदमी। बस बालकां खातर करना है, घर क्यां खातर करना है, इन चीजां में वो अपना, मैं आत्मा हूँ या तो छोड़ो। आपका नाम क्या है? अनीता। अनीता। मैं अनीता हूँ, न्यू भी भूल जावे हैं, क्योंकि फिर वा के हो जा है, फलाने की माँ, फलाने का बाबू, है ना? फिर वो दूसरी ए चीजां में घिरते चले जावे हैं, अपनी ए पहचान खो दे हैं। या तो इस दुनिया की, इस जन्म की पहचान है, और मैं आत्मा हूँ, या पहचान अपनी खोज के न निकालना, या तो बहुत बड़ी बात है, क्योंकि असली है या तो, लेकिन नकली ए खू जा है, असली ने कुण पूछे? तो ईब आप वह जो एक कमरे में बैठे हैं ना 25-30, और जब 2 साल, 3 साल बाद वो जब ज्ञान सुन लें, मन्ने हैरत होवे है, म्हारा जो घर है जिसमें रहा करां, और एक बाहर घर है जिसमें आश्रम बन रहा है, उसके बीच में एक बीच वाला घर है छोटा सा, उसमें बाबा का हाल बना था शुरू में। घर में जो एक बैठक है, पहले क्लास उसमें होया करती, उसके बाद दूसरा घर बनाया, उसमें एक हाल बनाया। वे बाहर तै आण लागे तो भी छोटा होण लाग गया वो, तो हमने एक हाल बनाया। और ईब मैं अगर उसने देखूं तो मन्ने बड़ा आश्चर्य हुआ है, क्योंकि उसमें 55 और 60 तक आराम तै बैठ जाया करते उस टाइम, जो बाहर तै आया करते। आज भी हम उसे हाल में क्लास करां हां। तो कल हम 21 जने थे वीरवार की क्लास में, 21 जने बैठे थे उड़ै। वह 21 बैठा पाछे वो हाल बिल्कुल भरा भरा लागे था, और यूं लागे था चार पांच अगर और आ जावें तो पूरे हाल की कैपेसिटी इतनी ही है और उससे ज़्यादा नहीं बैठ सकते। जड़ै 25 आदमी ईब बैठे हैं वो भर जाए, और उस टाइम में 55 ते 60 के बीच में आदमी उसे में बैठा करदे, वह एडजस्ट हो जाया करदे उसमें। कहना के चाहूँ हूँ मैं आपने, जब आप ज्ञान के बिना हो, तो आप आड़ै आड़ै ते नहीं, शरीर ते भी संकुचित होंदे चले जाओ। संकुचित आदमी सिर्फ आड़ै ते नहीं होंदा, आड़ै ते हुआ है, इसके साथ साथ फिर वो शरीर पे भी वा चीज प्रभाव पड़ना शुरू हो जाए। जुकर आदमी, संकुचन का मतलब क्या हो? संकुचित क्यूकर होंदा चला जा है आदमी? इब जिस तरह देश की बात करां, म्हारा देश, इसकी बजाय कुछ लोग बात करें सिर्फ हरियाणा की, तो जो देश की बात करे उसके आगे हरियाणा की बात करण आला छोटा दिमाग का है, वो संकुचित है, आपां न्यू कहवां। फिर हरियाणा में रहण आला एक, ना हम तो रोहतक के, ना हम तो महम के, वो और भी ज्यादा संकुचित हो गया। फिर आप सिर्फ नांगल की ए बात करो, आड़े की सोचो, और संकुचित हो गए। फिर आप सिर्फ अपने ही कुणबे की बात करो, गाम जाओ दाड़ के। आप और संकुचित होगे। और यो संकुचन घटदी घटदी कड़े तईं आ लिया, फिर कुणबा भी कित्ते जाओ, मैं अर मेरा परिवार, बस। फिर परिवार भी घटदा चला जाएगा। जैसे आजकल होंदा जा है, सास ससुर भी भाड़ में पड़ो, नणदां ने भी बुलाण की जरूरत कोनी, जेठ देवरां खातर भी सोचण की जरूरत कोनी। मैं, मेरा घरआला अर मेरे बाळक, एक दो मुश्किल ते, बस आड़े ते ही सीमित। और इसके बाद बाळक और भी ज्यादा संकुचित होंदे चले जा हैं, माँ बाप भी जाओ कित्ते के कित्ते। और इब इसी नौबत आगी, आपका एक परिवार है, उसमें आपके दो बाळक हैं और आपने दोनों बाळक पढ़ाण लिखाण कर सेटल करण के चक्कर में, क्योंकि नांगल आले भ्याणी पढ़ावेंगे, भ्याणी आले दिल्ली पढ़ावेंगे, दिल्ली आले अमरीका पढ़ावेंगे, क्योंकि आड़े ते काम चलदा है ना। थोड़ी ही दूर है वह और घणी बढ़िया पढ़ेंगे, थोड़ी ही दूर और है वह और घणी बढ़िया पढ़ेंगे। और सहज सहज वह अमरीका भेजण ते ही चले जा हैं, और अमरीका जाए पाछे फिर वह उल्टे आवे ही ना। थामी न्यू कर कर देखी जाओ बाट, अर चाहे फोन के धोरे बैठे रहो, क्योंकि उन्हें फोन करने की फुर्सत भी कोनी। पीछे सी एक घटना हुई थी जब बड़ा हंगामा होया था, वा चीज खूब वायरल हुई थी, लोगों के पास मैसेज भी गए थे। एक आदमी और उसकी औरत थे, दोनों बाळक विदेश में चले गए, दो लड़के थे, दोनों विदेश में। इब वह बीमार भी होए रहे, बेरा भी दिया, भई तेरी माँ बीमार है, तेरा बाबू बीमार है, आ जा, फेट जा, पर कोनी फुर्सत थी। इब बाळकां की छुट्टी कोनी, इब इनकी पढ़ाई है, इब इनके पेपर हैं, इब मेरी कमाई है, इब मेरी मीटिंग है, बस इन्हें चक्करां में चाली जावे वा चीज। और या चीज होंदी होंदी उसकी माँ मरगी, उन बाळकां की मरगी, तो वह बैठे बाट देखें, वह बाळक आ जावेंगे, अंतिम संस्कार तो करेंगे, वह उनकी बाट देखां हैं। और खूब बाट देख्या पाछे वो छोटा लड़का आवे है, तो वो न्यू कहे, फेर मन्ने लिकड़ना है, तो इब मैं आए गया, इब फटाफट करो तैयारी अंतिम संस्कार की। वो बाबू न्यू कहे, बोले, भाई तेरा वो बड्डा भाई और आ जांदा, तेरी माँ की इच्छा थी अक मेरे अंतिम संस्कार पे दोनों भाई हों, दोनों के हाथां ते आग मिले। तो न्यू बोला, पापा वो कोनी आवे, उससे मेरी बात होगी, वो एक मीटिंग में है और उसने अटेंड नहीं करेगा तो उसके काफी नुकसान हो जाएगा। और उसने कह दिया, इब माँ आला बखत पे तू चला जा, बाबू मरेगा जब मैं चला जा। तो आप सोचो, यो सारा जोड़ तोड़, या सारी भाग दौड़, या सारी दिन रात की जो चिक चिक थी और एक मिनट भी पाँ खोसड़ा नहीं पड़े, या इस खातर थी कि आदमी आखिरी सांस लेवे जब जिसने देखना चाहे। इससे तो अपने गाम के वह बूढ़े चोखा, अक जो खाट में बैठे रहे और गाम में तो कदे कोई, कदे कोई, रोज उसके धोरे कोई न कोई बैठा रहे, और मरे जब भी अपना सारा गाम 13 दिन तक उसका गोडा मोड़ के उसके बारे में बात करें, घणी सीळक ते नहीं बढ़ जावे तो। तो यो जो एक चक्र है संकुचित होना, आप आड़े ते संकुचित होंदे चले जाओ। और संकुचित होना कड़े तईं आ गया खतरनाक। एक घटना तो मैंने या बताई आपको, परसों की एक घटना, बड़ा आहत सा फील करा हाँ, इसा महसूस होवे है कि हम कड़े आ गए। आगे बढ़ते बढ़ते, आगे बढ़ण के चक्कर में, मॉडर्न होण के चक्कर में, घणे पीसे कमाण के चक्कर में हम किसे होंदे जावां, इंसानियत भूल गई कति। बड़ा फील हो रहा है, क्योंकि परसों एक लड़की, 27-28 साल की लड़की, कंपनी में सीईओ के पद पे, सीईओ बहुत बड़ा पद हो है, खूब धनवान, हेलीकॉप्टर ने टैक्सी की ढाल इस्तेमाल करें वे लोग, इतने पीसे, खूब मॉडर्न, अच्छा पद, खूब पीसे भी कमावे, खूब पढ़ी लिखी, इंटेलिजेंट बहुत है, 27-28 साल की लड़की। उसकी शादी हुई और उसका एक बेटा होया 4 साल का। आदमी तो बणी कोनी, जां ते डाइवर्स लेण खातर केस फाइल कर दी कोर्ट में। कोर्ट ने बाळक की कस्टडी उसकी माँ ते ही दे दी और कह दिया, बाबू सिर्फ एतवार ने मिल सके है एक दिन बाळक ने। और वा इतनी नफरत करे अपने आदमी ते, अक यू इसने तो मैं दिखाऊं भी नहीं अपना बाळक। और इस नफरत के चक्कर में वो 4 साल का बाळक गोवा ले जाके मार दिया। मतलब हम कितने संकुचित हो गए। एक आदमी तो नफरत के चक्कर में अपना ही बालक मारण लाग रहे हैं, किस तरफ ध्यान है नहीं। क्या खातर के करूँ हूँ, कितना बड़ा कदम उठाऊँ हूँ, इससे के रिजल्ट होंगे, मतलब सोचना समझना। आप के कहोगे, वा लड़की इंटेलिजेंट है, मॉडर्न है, पढ़ी लिखी है, खूब कमाई करण आली है, के है, अक पागल है? और इसे इसे पागल आपके घरां में रोज पैदा होंदे जा हैं। थाम जिसने घणा पढ़ाण लिखाण के चक्कर में और सारी चीजां ते न्यारे राख के ने ना, काम भी मैं कर लूंगी, भैंसां का भी मैं कर लूंगी, खेतां का भी हम कर लेंगे, तू बैठ के पढ़ ले। वह फिर यू करेंगे, निरे पढ़ाई पढ़ाई के चक्कर में। क्योंकि दुनिया के किसे भी इंस्टीट्यूट में जीवन जीना नहीं सिखाया जाता। बड़ी खतरनाक स्टेज आ रही है दुनिया की। तो हम सारे इतने मिलके ने आज की दुनिया में कोई ठाली दिखे आपने? अर हम थारे सातां खातर 35 ठाली हो के आ रहे। सोचण की बात तो है भाई, हम इतने ठाले क्यूकर होगे? क्योंकि थमने समझाण के चक्कर में हम सारे अपना घर छोड़ के आ रहे। इब भी मेरे चार फोन आ लिए रास्ते में, जो भी फोन करूँ हूँ, मैं प्रदर्शनी में हूँ, ज्यां तै फोन अटेंड नहीं कर सकती, शाम ने कर लियो थम। तो हर एक आदमी मेरे तै न्यू ए पूछे है, आपने टेम्परेचर बेरा है कितना हो रहा है? सारे धुंध इतनी हो रही है, ठंड इतनी हो रही है, आप क्यों जाओ प्रदर्शनी करण, थोड़े दिन कैंसिल कर दो प्रदर्शनी। अरे मखा फिर तड़के मरगी तो इन्हें कुण समझावैगा? जै हम ना रवां तो तमने कुण समझावैगा? तो हम सां इतने समझ लो, या तो समझ में आणी चाहिए ना। आज पाछे यू हमने 35 आदमियां ने थारे ऊपर स्यान टेक दिया। ईब थम रोज नहीं सुणोगे ना, यू स्यान धरया ही रहेगा थारे सिर पर। और किसी का स्यान लेके मरना नहीं चाहिए, पर यू तो टेक दिया। आप तो सुनो, सात जो नए आ रहे हैं, मैं तो उनने कहूँ। हम ही सारे हो। अच्छा, नए ये हैं। आप नए की तो, आप तो पुराने हो। अच्छा, इन नया लेके आए हो मानेरू तै। हाँ, नए पुराने ये आए। तो इसका मतलब हम भी म्हारे गेल अणिया में हो। यू और चाला पाट्या। अब मैं सोचूं थे ये सात आड़े के हैं, ये भी बाहर आले पाए। हम तो मानेरू के हैं जी। तो अपने गेल तो वा बणगी माता जी। हम तो मानेरू के हैं सातों। किते किसे खेत में है ना, किसे खेत में है ना, कटाई करें थे, तो वो पूली काटें थे, ज्वार काटें थे, कटाई करें। एक, दो, तीन, 20 तईं की गिणती आवे, सारे थम जा। छोरे ने गिणे 20, पाछे वो चुप, बाबू ने गिणे वो चुप। उनके छोरे का ब्याह होया था, बहू आई थी नई, तो न्यू बोले, भाई, इस पे गिणवा लो, इसने बड़ी फालतू आंदी हो गिणती। 18, 19, 20 पे आंदी हो, वा भी चुप होगी। बोले, या भी अपनी बाण लिकड़ी। तो ये भी अपने लिकड़े। जिस खातर या चीज सोचां थे, वह भी अपने गैले आ रहे हैं। ये म्हारा कैसे मूर्ख सैं ना, उनकी खातर आए सो, आप सुरत बात बताओ सो, शांति मिले सै। तो देखो, या जो चीज है, जब आपां इतने संकुचित हो गए ना, शरीर ते और मन ते, जितने हम संकुचित होंदे चले जावांगे, उतने ज्यादा हम स्वार्थी होंदे चले जावांगे। और जो आदमी जितना स्वार्थी होंदा चला जाएगा ना, वो उतना ज्यादा बीमार होंदा चला जाएगा। अगर बीमारियां ते बचना है, सिर्फ डाइक्लोविन प्लस असर कोनी करे, या आप न्यू सोचो कोई भी पेन किलर ले ली, दवाई ले ली तो ठीक कर देंगी। दवाइयां में वा चीज है ही कोनी जो आपने ठीक कर दे, क्योंकि आप बीमार क्यों होए हो, जब तक उस चीज ने ठीक नहीं करोगे, इतने आप ठीक हो नहीं सकते। बात समझ में आवे है? इब आपके आड़े पेट में तकलीफ है और पेट की वजह से आपके टांग में दिक्कत है, टांग की दवाई तो दे देगा डॉक्टर, लेकिन पेट का जब तक ठीक नहीं होगा, क्योंकि कारण तो वो है ना, वो जब तक ठीक नहीं हो लेगा, इतने आज ठीक होगी दवाई लेके न, 3 दिन पाछे फिर उभर आओगी वा चीज। तो वा टांग में नहीं तो फिर हाथ में हो जाएगी, हाथ में नहीं तो फिर सर में हो जाएगी, होगी ना? जब तक जड़ ते उस चीज का इलाज नहीं करा जाएगा, जड़ ते थाम बीमार होएगा। ये भगवान ने बताई म्हारे ताईं। अब थाम सारे इतनी प्रॉब्लम में आए क्यों? थमने ठीक ठाक भेजे थे या दुनिया भी ठीक ठाक थी, सही थी, सारी दुनिया बढ़िया, सारे लोग बढ़िया, थारे घर बढ़िया, थारे पे पीसां की कमी नी, थम देवता बना के भेजे थे इस दुनिया में, तो थारा थमने इतना भूंडा सत्यानाश यूं कर क्यों कर लिया? एकदम तै कोनी करा हमने, हम धीरे धीरे नीचे उतरे हाँ। ज्यूकर एक छोटा बच्चा होवे है ना, वो धीरे धीरे बूढ़ा होवे है, वो 5-7 साल में बूढ़ा कोनी होंदा, उसने टाइम लागेगा उतना ही। न्यूए या दुनिया या सृष्टि जो श्रेष्ठ थी, वा धीरे धीरे घटदी घटदी हम इसे होए हाँ, लेकिन सारे खराब हो गए। इतने खराब हो गए कि म्हारे अपने आप उठना भी बस का नी, दूसरे ने तो कड़े ठावांगे। दूसरे खातर आदमी कद करेगा? जब उसका अपना रीता भांडा भर लिया हो। इतने ना दे दूसरे ने वो चलू पानी भी, इतने उसके कसर रहेगी इतने। जब वो भरपूर हो जाएगा, आपने मटका भरया है ना, नल के नीचे धर दो, जब तक वो खुद नहीं भर लेगा, इतने उसमें तो छलके ही ना एक बूंद भी पानी। हाँ, जब वो भर लेगा, फिर वो सारा बाहर छलकेगा। तो परमात्मा ने ईब आके के बताई कि पहले थम जब ठाडे भर जाओगे ना, फिर थम दूसरां ती देना शुरू कर दोगे। तो हम जो सारे आए हाँ, उनकी अपनी झोली भर ली, जब आए हाँ हम आपके धोरे, क्योंकि फिर या चीज सोची, भई म्हारे बरगी हालत इनकी औरां की हो रही है, म्हारी भी यही हालत थी। न्यू ना मानो हम किते ऊपर तै उतर के आए हाँ। आड़े ये प्रॉब्लम, ये समस्या, यो ये घर कुणबा, ये सारी चीज है, लेकिन इन सारी चीजां ते मुक्ति पा ली। इब समस्या कोई नहीं, इब दुख कोई नहीं, इब कोई उलझन नहीं, कोई परेशानी नहीं। जब इसे होगे, मतलब अपना मटका भर लिया, फिर या चीज देण खातर चाली, क्योंकि फिर इसमें ही मजा आवे है। किसे और घणे इकट्ठे कर लिए तो फिर के करांगे? तड़के मर गए तो आड़े ही नहीं रवांगे सारे। जां ते सिर्फ उतना करां हाँ जितने ते काम चाल जा। कटोरा ठाण की तो नौबत ना आवे, क्योंकि भगवान ने सिखाया किसे पे मांगना नहीं, मांगण ते मरना भला। तो अपने खातर करना है, लेकिन इतना भी नहीं करना अक सारा कमा के छोड़ के मर जावां और टाइम बचे ही ना, पुण्य करया ही ना हो। तो परमात्मा ने ये दो चीज बता दी, एक इस दुनिया में रहो इतने या कमाई भी जरूरी है, लेकिन कदे भी यो शरीर छोड़ के चालना पड़ जा तो उसकी तैयारी भी साथ साथ करो। तो ये दोनों तैयारी करां, आप भी दोनों तैयारी करण लाग जाओ। उस दूसरी तैयारी के जुट जाओगे ना, फिर आपकी इस दुनिया ते उम्मीद खत्म हो जाएंगी और अपने आप आप उन चीजां ते मुक्त होना शुरू हो जाओगे। ज्यूकर काचर बिल्कुल पक जा ने, तो वो आपे छोड़ दे उसने। किर जा तो फिर वो डाली के ना लाग्या रहे, आपे टूट के अलग हो जावेगा। जो भी चीज पके हैं, वो अपने आप सहज न्यारी हो जावेंगी। धक्के ते तोड़ोगे काचे ने, तो फिर उसमें नुकसान होवेगा। तो परमात्मा ने बताया, थाम मेरी रोज सुनो, मैं थामने सही जीवन जीण का तरीका सिखा दूंगा। तो ईब भगवान धरती पे आया है, या चीज समझाण, सुणाण खातर। और क्यों गले पड़ रहा है भगवान म्हारे? क्योंकि हम उसके बालक हाँ। थारे बालक इतने ठीक ना हो, नहीं इतने थम नहीं गले पड़े रहो उनके, ना तो थम छोड़ दो ने। देखां तड़के ही बालक नहा लिया, स्कूल में जाओगा तो चला जाएगा, अपने खातर, मन्ने की है, ना जाओगा तो पड़ा रहेगा। सोची है कदे किसी माँ बाप ने? ना। मन्ने देख्या है, उन्हें गोदी में ठा के ल्याणे पड़ो, उसके दो चार जथोड़ टेक के ल्याणे पड़ो, वो खींच के ल्याणा पड़ो, वो रोवे भी गा, लेकिन फिर भी सारे माँ बाप लेके आवे हैं उसने। तो हम थामने क्यूकर छोड़ दें भाई? भगवान ईब आके न्यू कहे, मैं थारा बाप हूँ, थामने सारा ने लेण खातर आया हूँ और ठीक करके ले जाऊंगा। तो ठीक तो करके ले जाएगा, राजी खुशी मान जाओगे, प्यार तो करेगा यो काम, नहीं मानोगे, छीतर मार के ले जाएगा, लेकिन ले जाएगा तो जरूर, क्योंकि उसके बच्चे। थम अपने बालकां नहीं छोड़ सकते, वो क्यूकर छोड़ देगा? थम तो पक्के बालक हो रहो, थारे आले तो नकली ही। नकली क्यूकर हैं? इस जन्म में थम हो, पाछले जन्म में और कोई माँ बाप थे, उससे पाछले जन्म में और कोई माँ बाप थे, आड़े आले तो बदलते रहे हैं। भगवान तो कदे भी ना बदलता। पहले जन्म ते लेके 84वें जन्म तई, जन्म क्योंकि 84 होए, 84वें जन्म तई सारे जन्मां में वो बाप होवे है। जां ते आड़े आले बेशक बदल जाओ, वो परम पिता है, वो कोन बदलता, वो तो पक्का है। तो जो पक्का है, एक है, वो हमने छोड़ के क्यूकर चला जाएगा? ना छोड़ के जावे। न्यू कहे, मैं लेण आया हूँ ईब, और लेण भी थारी बिरान माटी देख के आया हूँ, अक थामने के हाल कर लिया अपना। ईब आके मैं बताण आया हूँ, थाम इसे कोन थे सदा, बहुत अच्छे थे। और धीरे धीरे परमात्मा हमने सिखा सिखा के ने और उस स्वरूप में ल्या दे है जो म्हारा असली स्वरूप है। असली स्वरूप में के थे हम? हम शांत थे, हम सुखी थे, हम पवित्र थे, हम आनंदित थे। ये सारे स्वरूप थे म्हारे, असलियत में हम इसे थे। इब भी आप सोच के देखो, गुस्सा करो हो आप, लेकिन कितनी देर कर सको हो 24 घंटा में? तो ईब तो धाप के खराब हो लिया आपां, लेकिन फिर भी कति खराब होणे के बावजूद 24 घंटा में तै कोई 1 घंटा गुस्सा भी मुश्किल तै कर सके। छो में आ गया, 1 घंटा लड़ाई कर ली, फिर उसके बाद छो में आया तो म्हारा सिर दुखण लाग जाए। और शांत रहणा तो कोन दुखदा। इसका मतलब शांत रहणा म्हारा ओरिजिनल स्वरूप है। असली चीज म्हारी याही है। दूसरे की चीज अगर आदमी खींच के धारण करेगा ना, तो वा थोड़ा ही टाइम टिकेगी। आप लड़ाई करोगे, थोड़ा टाइम कर सकोगे, गुस्सा करोगे, थोड़ा टाइम कर सकोगे, विकारां में जाओगे, थोड़ा टाइम जा सकोगे, बाकी टाइम पवित्रता पसंद होगी हमने, शुद्धता, शांति, पवित्रता। आप सुख में बहुत ज्यादा रह सको हो, आपने 100 साल राख लो चाहे, लेकिन दुख का 1 साल काटणा हमारे खातर भारा हो जाए। इसका मतलब दुख स्वरूप हम हां कोनी, म्हारा जो ओरिजिनल स्वरूप है, हम जो असलियत में हां, हम सदा शांत थे, सदा सुखी थे, सदा आनंदित थे, सदा पवित्र थे। ये म्हारे असली स्वरूप हैं। और परमात्मा न्यू कहे, ये चीज क्यों भूल गए थम? क्योंकि थम अपणा आप नै भूल गए। मैं आत्मा हूँ, या ही भूल गए इतनी मोटी चीज। मेरा घर परम धाम है, तीसरा लोक, जिसमें तो भगवान आवे। ज्यां तो उसने ऊपरला कहवां हां हम, उसने भूल गए। मेरा बाप परमात्मा है, परमात्मा किसा है, हम या ही भूल गए। इब जिस बाळक नै न्यू लागे, अर गाम के सारे आदमी न्यू लागे, कदे नै यो मेरा बाप हो, कदे नै यो मेरा बाप हो, उसने के मिलेगा? जब ताईं बाप का परिचय ना हो, जब तक बाप तै कनेक्शन ना हो, इतने उसने प्रॉपर्टी किसकी मिलेगी? किसे की भी ना। कौन देण लाग्या सही कनेक्शन के बिना? तो परमात्मा का हमने बेरा ही कोनी। राम है, कृष्ण है, कि काली है, कि दुर्गा है, कि गणेश है, कि हनुमान है, कि और कुण सा ये है? वे कुण सा है मेरा बाप? परम पिता जिसने कहवां हां, जब पिता कहवां हां तो जरूर एक होगा, लेकिन वो इन सारां में है कुण सा? कोई न्यू कह दे है, सारे ही नै पूज ले। अरे गाम के सारे आदमियां नै बाप क्यूकर कह दे? कोई मजाक थोड़ी है, रिलेशन है। ऊए थोड़ी है कि कोई चीज ऊए मान ली जा। मेरा पिता, मेरा बाप कुण है, या चीज इतने क्लियर नहीं हो ले, इतने जीणा ही व्यर्थ है। इस दुनिया में आप देखो, आप सारे सोच के देखो 1 मिनट खातर, आपने अगर न्यू बेरा पड़ जाए, बाप अगर आपने न्यू कह दे कोई, ये माँ बाप ने तो थम गोद लिए थे, थम असलियत में इनके कोनी, थारा गेल के बणे? वो ए घर, वे ए भैंस, वे ए माँ बाप, वो ए परिवार, थम उसे में रहो हो, उसे में रहोगे, लेकिन थमने पता चल जाए कि थम आड़े पैदा कोनी होए, ये तो थमने किते ते ल्याए थे, के बनेगी थारे गेल? 24 घंटे बदल नहीं जाएंगे अपने? भाई ये मैंने ल्याए थे, तो फिर इसका मतलब असली माँ बाप कुण है मेरे? कित थे? क्यों गेर गए मन्ने? क्यों छोड़ गए? मैं अनाथ क्यों हूँ? मेरे असली के मजबूरी थी इसी जो मैं दूर करनी पड़ी, मैं दूर करना पड़ा? कितने सारे सवाल, हम चैन ते सो नहीं पावांगे। और परम पिता जिसने कहवां हां, हमने न्यू नहीं बेरा जब ताईं के असली है कुण सा, इतने हम चैन ते सो क्यूकर सकां? सही मायने में देख्या जा तो। तो ये परमात्मा ने बताया अपना परिचय कि मैं कुण हूँ। मैं राम भी कोनी, मैं कृष्ण भी कोनी, मैं ये कोई कोनी जिसका फोटो थम देखो। ये सारे तो जुकर थम मेरे बच्चे हो, न्यू ए वह मेरे बच्चे हैं। हाँ, थारे में वह गुण कोनी, उनमें वह दिव्य गुण हैं, ज्यां तै वह देवता हैं। थम नीचे उतरते उतरते खराब हो गए। और दूसरी कमाल की चीज एक के बताई, अक वह देवता थम ही थे। देवता बना के भेजे थे, थमने बदलते बदलते, गिरते गिरते अपना इसा हाल कर लिया। ईब मैं थमने सुना सुना के ने थमने असली वही बना दूंगा जो थम थे। ज्यां तै आंधी के एक वह है मीठे बच्चे, मिठास कोन रह रहा म्हारे में की तोड़े ते, हम कती करेले हो रहे हाँ। पर भगवान के कहवै है, मीठे बच्चे। आपने कृष्ण लीला देखी है? कृष्ण लीला में कृष्ण न्यू कहवै है, वा कुबड़ी नहीं दिखाई है, सारा ये शरीर तो एकदम न्यू कहवै है सुंदरी। शुरू में तो उसका बड़ा झटका लागे। वा न्यू कहे, और तो सारे ताने मारे हैं, तू भी मारे। फिर वो बंद थोड़ी करे कहना, न्यू कहे, तू सुंदरी है, जां तै मैं सुंदरी कहूँ हूँ तने, क्योंकि वो भीतर ते उसका वो स्वरूप देखे है जो बिगड़न ते पहला था। तो हम सारे इसे होण ते पहला जो श्रेष्ठ थे, परमात्मा वो रूप भी देखे। आपका बेटा इब 40 साल का हो रहा है, कितना बड़ा जवान, सर्विस करे है, बहुत बड़ा हो रहा है, लेकिन जब आप उसने देखो तो आपने उसके में वो भी आराम ते दिख सके है ना, जब वो 5 साल का था। वो 40 साल का भी दिखे है, लेकिन उसके अंदर वो 5 साल का था, 3 साल का था, 1 साल का था, आप वो भी तो 1 मिनट में देख सको हो ना। माँ ने बेरा होवे है अक यो इब इतना बड़ा है, यो थोड़े से दिन पहला कितने आराम आराम ते चाला करदा, क्यूकर आंगली पकड़ के चलाया था या बोलना क्यूकर सिखाया था, आपने क्लियर दिखे उसके में, क्योंकि आप उसका पूरा पास्ट जाणो हो। भगवान पहले जन्म ते लेके ने इस आखिरी जन्म का म्हारा पूरा इतिहास जाणे, और जब हमने देखे है तो वो हमने उस स्वरूप में देखे है कि ये श्रेष्ठ थे, ये बिगड़ गए, कोई बात नहीं। जां ते श्री कृष्ण जब न्यू कहवै ना सुंदरी, तो वो कहंदा ए रहवै है सुंदरी, और धीरे धीरे दिखाया है कहंदी कहंदी वा सुंदरी बन जाए, उसके सारे बंग खत्म हो जाए, टेढ़ापन कोन रहंदा कोई भी। हम सारे हाँ कुबड़ी, हम सारे कुबड़ी का मतलब के हो है? जो टेढ़ा हो। किसने कहा करें टेढ़ा? तो यू आदमी सीधा कोनी, सरल ना हो जो। तो हम सारे टेढ़े नहीं हाँ, स्वार्थी हाँ, अपना काम लिकड़दा हो जब टेढ़े हो जावां। दूसरे के प्रति न्यू हो काम बणे है, मीठे मीठे बोलांगे, ना तो उसकी जात नहीं पूछां, ताड़ के जाओ। यो सारा टेढ़ापन है म्हारे में आ गया। पर परमात्मा म्हारे में वा चीज देखे है जो शुरू में हम थे, बहुत श्रेष्ठ, बहुत प्यारे, वो स्वरूप देखे है परमात्मा। जां ते ईब हम छोटी मोटी गलती करां भी ने, तो भगवान न्यू समझ के अवॉइड कर दे है कि बालक हैं, लेकिन सीख जाएंगे, बन जाएंगे श्रेष्ठ। एक आध गलती कर करके ने जां ते माफ कर दे है, चलाई जा है, सिखाई जा है, और धीरे धीरे हमने देवता बना दे है, आड़े ही रहंदी रहंदी। और जब हम श्रेष्ठ बन जावांगे अंदर ते, शरीर तो इसा ही रहेगा ऊपर ते, इस जन्म में तो इसा ही रहेगा, लेकिन ठीक होंदे चले जावांगे, बीमार नहीं रवांगे ज्यादा, क्योंकि वो शुरू में बताई थी ना, संकुचित नहीं रवांगे तो हम फैलना शुरू हो जावांगे। शरीर ते भी आपने फील होएगा कि आप हल्के हल्के होंदे जाओ हो, शांत होंदे जाओ हो, खुश होंदे जाओ हो। एक आदमी खुश होगा तो वो हल्का भी होगा। आपने शादियां में देखा है, 100-100 किलो की माता नाचण ने तैयार हो जावे, खुश होवे है ना, तो अंदर ते हल्कापन आ जाए है, तो शरीर भी इतना भारी फील कोनी होंदा। जब हम अंदर ते ठीक होंदे चले जावांगे, तो शरीर भी ठीक होंदा चला जाएगा। तो भगवान उड़े ते ठीक करना शुरू करे है, जड़े ते हम बीमार होए हाँ, वा जड़ ठीक होनी शुरू हो जाए है, तो धीरे धीरे सारा परिवर्तन होंदा चला जाए। ठीक है, तो ईब आप जो भी नए आए हो, वो अगर सही ढंग ते जीना है, तो आप रोज सुनो। और मेरे ख्याल ते इसते आसान कुछ नहीं हो सकता कि आप 1 घंटा का टाइम निकाल के अपने ही गाम में उड़े जाके न सुनो और सुन के न सीख के न फिर अपने घर ना आके फिर अपना काम कर लो। लेकिन वो जो 1 घंटा हम सुन के आवां हाँ, क्योंकि आप ज़्यादातर पुराने हो, आपां जो 1 घंटा सुन के आवां हाँ ना, उस 1 घंटा सुने हुए ने घरां आके आप रिवाइज करी जाओ बुद्धि में। जुकर भैंस हो है ना, वो आप एक बार सानी खुआ दो उसने, खा के तो बैठ जाएगी, लेकिन फिर उसने जुगाली करी जाएगी। कितने घंटे जुगाली करे है वा, और वा जुगाली नहीं करे तो बीमार हो जाएगी ना, अफारा आ जाएगा। तो थारा भी अफारा आ जाएगा अगर जुगाली नहीं करोगे तो। 1 घंटे थाम मुरली सुन के आए हो, मुरली सुनना मतलब हमने सानी खा ली, न्यू सोच लो, खुराक ले ली। उसके बाद आप उसके ऊपर काम भी करे जाओ घर का, लेकिन बाबा ने आज के कही उस पे ऊपर रिवाइज करे जाओ, विचार करे जाओ। वो विचार करदी करदी वो थारे सारे घंटा ने ठीक कर देगी वा मुरली। बड़ी कमाल की चीज है। अगले दिन आके नै फेर सुण जा। अर किसे नै न्यू लागै अक मेरे तो फेर याद ए कोन रहंदी, सांझ ताईं तो 4-5 घंटे याद रहवै है, फेर भूल जाऊँ हूँ मैं। तो वो 5 घंटे पाछे फेर पढ़ लो, फेर सुण लो। किसे किसे के डॉक्टर नहीं दे गया करे, डॉक्टर नै इस्ती दे दी, ले तू एक गोली ले लिए 24 घंटा में, 24 घंटा पाछे या एक गोली फेर ले लिए। अर किसे किसे ती के कहेंगे, तन्ने हर 4 घंटा पाछे गोली लेणी है। बीमारी देख के कहवै है ना वो। तो आपके सीधा सीधा इलाज आपके धोरै है। आड़ै आपने डॉक्टर ती दिखाणे की जरूरत कोनी। आप मुरली सुण के घरां गए, आप ध्यान राखो, मेरे कितनी देर ताईं याद रहवै है। मान लो आपके सांझ ताईं याद रही अर सांझ पाछे फेर भूल गए, भूलण लागे आप, फेर एक बार फेर खुराक ले लो 4 घंटा पाछे, फेर 4 घंटा पाछे भूलण लागे, फेर एक बार मुरली सुण लो, सुण के नै सो जाओ। तो ये चीज आपने अपना इलाज आप ही कर सको हो। आपने बेरा पड़ जाएगा, मन्ने कै बार सुणन की जरूरत है। एक माता के मुरली समझ में ही नहीं आवती, अपणी माता, हम न्यू कुहां रोज सुण माता जी, वा बिचारी रोज सुणे our new कह, मेरे किम्मे समझ में नहीं आंदा अर मेरे किम्मे याद नहीं रहंदा, मैं के करूं? पापा नै उस ती कही, एक आदमी जिसके एक बार में नहीं समझ में आवै, तो इसका मतलब उसने कई बार याद करना चाहिए, जब ठहरेगा उसकी बुद्धि में। न्यू बोला, तू मुरली एक बार की बजाय चार बार सुण। उसने चार बार की बजाय आठ बार सुणनी शुरू कर दी। और कुछ महीना में, 3-4 महीना बाद उसने बताया कि ईब मन्ने एक बार मुरली सुणू हूँ मैं और 24 घंटे मेरे वा मुरली याद रहवै, मेरे पूरी समझ में आवै। तो कई बार वा चीज की प्रैक्टिस आपने ज्यादा जरूरी हो। शुगर की नहीं कहते हैं कई बार, कई बार न्यू कहते हैं आपने छह बार इंसुलिन लेना पड़ेगा, डॉक्टर सलाह दें। और धीरे धीरे वा चीज आप रिकवर कर लो, फिर डॉक्टर आपने एक गोली देगा, या गोली सवेरे ले लियो, या ये आप खातर बतेरी है। तो आपकी स्थिति देखदी आणी, आप रोज रोज अपनी दवाई खुदे कर सको हो, अपना इलाज खुदे कर सको हो, बहुत आसान है। और उसमें ते भी कुछ भी नहीं समझ में आवे तो मैं रही, आपकी क्लास टीचर जो भी है, आप उससे पूछो, उसने भी नहीं बेरा होगा तो मेरे ते पूछो, वीरवार ने पूछ लो, संडे ने पूछ लो, फोन करके पूछ लो, हमेशा अवेलेबल। आपने कुछ भी पूछना है तो कोई बहाना नहीं होगा। देखो, आप खातर परमात्मा ने हम इतने सेवाधारी दिए, आपकी सेवा खातर तो आए हैं ना। तो आप सारा ने अपना परिवार ठीक करना है, खुद को ठीक करना है, तो आप रोज सुनना शुरू कर दो। ये सारी चीज तो न्यूए चाली जाए। इन सब ने 23 घंटा में खत्म कर लो अपने काम धंधे। और इतना करण की जरूरत कोनी कि जमा टूट लो और फिर नींद आण लाग जा। वो 1 घंटे में भी आराम भी करो, शरीर का ध्यान भी रखो और बैलेंस भी रखो। बहुत ज्यादा टूटण की जरूरत नहीं, क्योंकि शरीर छोड़ के इब जाना है, विनाश बहुत नजदीक है। ओम शांति। ओम शांति।